जा आऊँ, एक बार जाके ना एप्लीकेशन लेके आऊंगी। एप्लीकेशन लेके आए पाछे मैं भी ना चाहिए, अगले भी ना चाहिए। ए! कड़ै उड़ ठाक जा है, ऊपर नै देख। हाँ माँ, वो एक बार ऑफिस में जाके आऊँ हूँ। रुक जा, मैं खंदाऊंगी तन्नै ऑफिस में। तन्नै तो गदर मचा दिया। छोरा 15 दिन का होया सै। शर्म नाम की चीज सै तेरै कोन्या? माँ, एप्लीकेशन तो लिख के आऊंगी ना, छुट्टियां खातर। क्यां की एप्लीकेशन है? न्यू देख, वो जातक कै दिन का है, हैं? 15-16 दिन होए हैं, इब ठा के उड़ै नै, ठा के बगड़ा नै तू चाल पड़ी, उस छोरे नै कुण संभालेगा? मैं कोई घर बसाण ना जांदी उड़ै, बस एक एप्लीकेशन लिखण जाऊं ताकि मेरी 15-20 दिन की पूरा दिन खुवै है तेरी एप्लीकेशन में। हाँ, तो मन्नै थारा बेटा तै कह दी ना, वे संभाल लेंगे, मन्नै आप तै तो कही ए कोनी। तो वो के संभाल लेगा? मर्द माणस के कर देगा? वो रोण लग गया, दूध प्या देगा उसका? वो के बोल्या करै उन्नै, थारे हाइपर बदल देगा? डायपर हो मेरी, नौकरी छोड़ दूं? नौकरी छोड़ दूं के अपना करियर खराब कर लूं? मेरा पोता पालना है। तो माँ, एक दिन नहीं, एक दिन भी के कहूँ, कुछ घंटे की बात है, कुछ घंटे तो राख सको आप। क्यूकर राख लूंगी ये मैं? तू 10 लुगाइयां तै बूझ के देख, 15 दिन के बाळक नै मैं क्यूकर राख लूंगी? एक बार न्यू बता दो मन्नै कोई। जिनकी माँ मर जा ना, वे बाळक भी रह जा हैं। तो तू मर गई, तू मर गई के? तुम कुछ घंटा खातर समझ लियो, मैं मर रही हूँ। अच्छा, फेर आ धमकागी तू तो। माँ, मेरा जाणा जरूरी है, थम समझती क्यां तै कोन्या? अर रही बात या चीखण चिल्लाण की, तो वो छोरा अर उठ जागा के, उठ लिया आपकी वजह तै, जाके उसनै संभाल लो। कोनी संभालूं, कती नहीं संभालूं। या ए बात रही, एक तरलाक तै ना संभालूं, अपणे नै संभालेगी, कित्ते कोन जाण दूं, ठीक है? माँ, सरकारी नौकरी है, प्राइवेट कोन जाऊँ, मन्नै दूसरी मिल जाएगी। अगर प्राइवेट होती तो मैं कदे की आग ला दे इसी नौकरियां कै। पहले बाळक होया करै माँ ताईं, नौकरी नाकरी पाछै इसी तिसी करागी। हाँ। छोरा भतेरा कमावै है अर ना कमावैगा तो अपणी इसी तिसी में जाओ रास्ता। माँ, मैं नौकरी करण कोन जांदी, मैं एक एप्लीकेशन लिखण जाऊँ। और रही बात हुकूमत चलाण की, तो दो छोरे कुंवारे हैं, उनकी बहू आ जाए ना, उन पै हुकूमत जमा लियो। जो तनख्वाह आवै वा बरतो ना, जिब तो कोनी कहते या बात। अच्छा। ये आग लगा दे इसी नौकरी में, और ना बरतूं मैं, ना ल्यूं मैं तेरी कमाई के रुपये। मन्नै क्या लिया करो? मन्नै इब न्यू कह दी, इब बैग नै ठा के धर दे, और उ छोरे संभाल ले। मैं तो जांगी माँ। अच्छा। ठीक सै? हाँ। जागी ना? मेरी बात होली ना थारा बेटा तै, तो तय है। जब अगले नै कह दी मैं राख लूंगा, राख लूंगा, आपनै तो एड़ी होगी मेरे तै, या कोई बात थोड़ी ना है। नहीं, क्यां की एड़ी होगी? काम की बात कह दे, एड़ी हो जा है। अरे बड्डी लुगाई हूँ, तन्नै समझाती होंगी। बड्डी लुगाई नै खुद नै भी समझना चाहिए, समझ है। के समझाओगी तू मन्नै? मन्नै समझ समझ कै ओड़ उम्र कर ली, धोळे बाल आ लिए मेरी टाट में, और के समझाओगी इस तै बाद तू मेरै? धोळे बाल तो आजकल छोटी उम्र आळा कै भी आ जाए, लेकिन समझ ना आया करै। और वा ए बात बड़ा की हो माँ, चली जाण दो, 1 घंटे का काम है सारा, क्यां तै रोको हो? मैं तन्नै कहूँ, बैग नै ठा कै भीतर धर दे, बस सीधी बात सै। अगर कुछ भी गलत होया ना, तो उसके जिम्मेदार आप होगे, और पाछै जो बखेड़ा खड़ा होगा ना, उसकी जिम्मेदार भी आप होगी। बखेड़ा होगा तो मैं के देख लूंगी? हैं? बता, मन्नै के देखणा है? तू भुगतेगी। जब भुगतना ही मन्नै है, तो मन्नै डराणा चाहिए ना माँ। हटो आगे, ए! जाण दो मन्नै। रुक जा। हाय, इसकी इतनी हिम्मत होगी छोरा होण ती। आज तो धक्का मारया है, या तो बासा पाणी प्यावैगी। आण दे आज, छोरे नै भी आण दे, इसनै उल्टी भी आण दे। ए। के है? धर दे इसनै, अर उपळा घलवा दे। तेरे के दिक्कत हो रही है? तेरे हाथां कै मेहंदी लाग रही है, घाल ले ना तू। सारी हाण इस फोन कै लागी रही, तेरी अच्छी बात सै के? तो तेरे दिक्कत हो रही है के? मेरे दिक्कत तो होवेगी, मैं एकली काम करूँ, तू इसकै लाग रही। सारे काम है ना मैं करूँ हूँ। इब ये गोसे घालण लागी है, इन्ने में जोर पड़ गया तेरा तो। तू रहण दे, झूठ मतना बोलै, अर जब माँ नै बेरा लाग गया, फेर के बणेगा ये? थोड़ी बहुत तो सोच ले। आपां माँ के दोनों, अर माँ नै अपणा पास लगा राखी, अर जै तू नू करेगी, तो बेबे, ये तो गलत ही बात है बंदे। एक तो फोन नै छोड़ दे। माँ देख लेगी तो और? फिर देखण दे ना माँ नै। घरां लेके जाओगी इसनै? हम लेके जाऊंगी घर नै, अड़ै गोस्यां में धर जाऊंगी। खामखा लड़ाई करे जागी 24 घंटा। ये तेरे अच्छे काम सै के? तो कौन से तेरे अच्छे काम है के? तो मन्नै क्या कर रखा है? मैं लंगवाड़ा तै बात करूँ, तो मैं बात करूँ के? मैं तो करण लाग रही। मैं तो नहीं। क्यों करेगी? जो ना वो कर ले तू। इब ताईं तो करी कोनी। और तू फोन छोड़ दे, तू फोन छोड़ दे, मैं बगा दूंगी तेरे गुस्सा में। फोन दे दे। माँ नै दिखाऊंगी। रुक जा तू एक बार। ए माँ रुक। माँ, ले यो फोन। माँ देखिए। अच्छा। यो फोन मन्नै ना बिटोड़ा में पाया, अर इब नू कहवै मैं लेऊंगी। के बात हो रही है? के और झूठ बोल, और एक दो बात लगा। बोलूं हूँ। हाँ, बोल, बोल, कोशिश कर। माँ, सच्ची मैं देख, तन्ने मेरा बातां पर भरोसा ना, तो एक बार देख तो ले, एक बार यो फोन दिखाइए। रुक जा, बोल, मन्ने बोलण दोगी तम? माँ, मैं बताऊँ। तू मेरी सुन, यो फोन पकड़। ठीक है, अर माया रोज की बात करके आवे, घेर में जाओ जब, के बेरा किस लंगवाड़ा तक करे है। हाय। माँ, इसी बात होंदी तो मैं इसका आगे बात थोड़ी न करूंगी। या बढ़ा चढ़ा के बताण लाग रही, झूठ बोले है माँ या। मन्ने इससे बहुत समझाई माँ, मखा बेबे ये काम तेरे अच्छे कोनी, रहण दे, रहण दे, या नहीं मानी ना, जब आज इसकी पोल पट्टी खोली है। तो मन्ने बात करी है कोनी माँ या, झूठ बोलण लाग रही है, सच्ची में मन्ने पाया है। मिलाऊं फोन, मिलाऊं फोन, पढ़ूं सारे मैसेज इब्बे ही। इसमें भी वो आवे है के? तो सारी चीज होवे है। किसी का फोन होगा, उसमें होगी, मन्ने थोड़ी न करे हैं। तू मेरे ऊपर क्यों इल्जाम लगाण लाग रही है? ठीक है, ठीक है, ठीक है, तेरी सारी बात सही कर दूं। ताऊ आला ने बुलाऊं, वो कर लेगा इसका तोड़। मैं नू सोचूं बात घर में ही रह जा, माँ तक ही सीमित रह जा, तू संभल जा, पर तू नू चाहवा गाँव में बेरा लागर, गाँव में सही हो। हाय बेशरम, के कहण लग रही है छोरी? हैं? ये तम न्यू तो देख ल्यो, थारे सिर पे भाई कोनी, थारा रुखाळी कोनी। ए, मेरी नाक काट के ने अर गोबर लगा द्यो। ना माँ, गलत बोलण लाग रही है, मन्ने ना मिलावे इसके साथ। मन्ने इसा किमे ना करे, अर ना मैं कदे करूँ। देख, देख, तू लाग जा। क्यों लाग जाऊं मैं? पागल हूँ मैं, अनाज खाऊं, गोबर कोनी खांदी। सै के कोई जवाब? इबी नट जा, यो फोन चालू है, कोई कुरड़ी पे गेर के जा था, अक ले सुनीता, तू इसते बात कर लिए, इसते बात करे सै। माँ, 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 एक और बात सुणे, बेरा है, उन उपले तले कदे चॉकलेट, कदे वे ओडड़ बड़े बड़े फर्रे, कदे किमी, कदे किमी धरया ही पावे है। माँ झूठ बोलण लाग रही है। ना, मेरी खातर धर के जा कोई। ओडड़ बड़ी नुए कर राखी सै। ये धोले धप लतड़े बड़ी आला सर्फ में धो धो के ने और पट्ठे बा बा के ने नुए जा बाहर ने, अक मैं बाहर छोरियां तै बात करूंगी। पढ़ाई लिखाई गई घुसड़ में। एक बेशरम हो रही है। क्यों मेरी बिरान माटी करो तम? क्यों मेरा बिना काम धोळ्या में धूल रलाओ सो? या के जवाब है? या के जवाब देगी? कसूर है जिदे चुप खड़ी है। ले, ले रोज बात करया कर, छात पे चढ़ चढ़ के बात दे दे वो फोन उल्टो और माफी मांग ले। रुक्के मार मार के बात करया कर, अक मैं लोगां की छोरियां तै बात करूं। मेरी कौन सुणे था? मैं तो माँ हूँ ना। मैं तो थारे किसी चीज की कमी छोड़ दी होगी। माँ। मेरा आगी समझ में, ब्याह कर दूंगा थारा, ठीक रहूंगी। मैं एकली खा लूंगी टुकड़े पो पो के ने। न्यू सोचूंगी मेरे तो छोरी होई है कोनी थी। या ए चाहोगे तुम? तो कोई बात ना, बालक पे गलती हो भी जाया करे, तू बालक सही है और बड़ी सांडनी। के करां, तो ये गलती होगी तो होगी, मार देंगे इसने। ये महंगे महंगे जींस देख। माँ, गलती होगी, आज के बाद मैं कदे भी ना करूँ ऐसा काम। यो फोन तू ही रख लिए। मन्ने आग लगाणी सै, मैं किससे बात करूंगी इस फोन गेले? तो इसते दे दिए, जो चोरी होके ठा के ले आई है, फोड़ दे। देख, देख। हाँ, फोड़ूं तो गी मैं, पर ये जो ताने मारे ना, इन्हें रहण दे। तू दिखा इसमें के के नंबर है। माँ, पड़न दे ना, इसने फोड़ देंगे। और है नंबर, नंबर। कदे भी ना करूँ माँ, कर दे, लास्ट बार माफ कर दे। मन्ने के बेरा कद के करेगी तू, मन्ने बता के करेगी, किमे करे वो? यो बिघन मेरा बता के करे के, अक मन्ने शिक्षा दे दी तेरे तै या। लोग पहले म्हारे पे तो न्यू बळे हैं, अक इनके दो छोरी सै, अच्छी पढ़े है, अच्छे लत्ते पहरे है, अच्छा खावे है, वो तो हम माटी में मिला दोगी। सही है। तेरी बाबत मन्ने भी सुननी पड़ रही है। माँ, चुप हो जा, रोवे ना, संभल जाएगी, आज सुधर जाएगी। कहण तो लाग रही, ध्यान रखांगे। माँ। तम न्यू चाहो मैं तेरे गेले लड़ूं, घुलूं, गाल देऊं, थारे पाटोड़े लतड़े ल्याऊं, तमने बासी रोटी देऊं। मैं न्यू चाहूं मेरी छोरी गली में चालदी सुथरी लागे, टाल दिखे, सब तै ऊंचा नाम करे, पर तम तो डबोगी। माँ, तू रो ना, आज के बाद मैं कदे ना करूँ ऐसा काम। तू रुआवे मन्ने, बुराड़ा माताली। यो काम ठीक कर दिया भाई इनने सरकार ने। सारे काम सरकार ने बहुत बढ़िया कर रखे हैं। के हो गया? क्यों पाड़न हो रिया अखबार ने? क्यों फक्के सै, के हो गया? न्यू बता दे, मन्ने के गलत कह दिया? हैं? किमे बात भी हुई होगी, मन्ने के गलत कह दिया? वो बहू, हाँ। 15 दिन की जच्चा। अच्छा। मैं उसने पाणी के गिलास का हाथ नहीं लाण देती। हाँ। हट जा तेरे बा। ध्यान तै सुन। हाँ, बोल। वा बैग ठा के और स्कूल में चली गई। मैं नाटी, मखा बेटी 15 दिन का छोरा है, तू छोरे पर ध्यान दे, नौकरी नाकरियां का के है? अरे आस औलाद पैदा करी है तो पालन की जिम्मेवारी भी तो होती होगी। तो फिर तू नू क्यों करण लाग रही है खाऊ पाड़ू? चली गई तो के जुल्म हो गया बता? अच्छा, या छोटी बात सै के, हैं? अरे वा मैं उसने डांटण लाग रही, वा मेरा हाथ बगा के नै चली गई। ये मन्ने इसा लगे है, यो माहौल तन्ने तो खराब नहीं कर राख्या है? मन्ने क्या तो कर दिया, मैं उन्हें सिखाऊं सूं अक भाई इसने तम धमकाइयो और इसका कह्या ना मानियो। अरे बहू ने कोई काम होगा, चली गई, तू भी थी, छोरे ने तू भी तो राख सके सै, और छोरा भी रहा। मतलब बालक ते भी बड्डा काम हो है के लुगाई ने? मेरे ते हिसाब ते अपने बालक ते बड्डा कोई काम नहीं होता होगा। स्याणी तू सै अनपढ़, और आजकल के बालक पढ़े लिखे सै। या ए बात वाकव है। अरे अनपढ़ सूं तो के दिमाग कोन्या? तेरे साथ इतने साल बिता दिए, तेरे बालक ओड़ तो ओड़ कर दिए, कि मेरे में दिमाग खत्म हो गया के? अरे दिमाग खत्म होने की बात कोनी, बात ना समझे कोनी। समझ रही हूँ। तो समझ यार, तो नू करे कोनी यार, खाऊ ये मन्ने न्यू समझणा है कि मन्ने करणा के है। बात सुन ले शाणा। हाँ। या बहू आई है तेरी पसंद की। इब कने इसी जगह रिश्ता देख लिए। कत्ती दोनों छोरयां का दाऊं झाड़ पिछोड़ के बात करके, और एक बात की और डिमांड धरूंगी। मन्ने धन धान नहीं चाहिए, पर मन्ने बहू इसी चाहिए जो मेरे कहबे में रहे। बस, चाहे किम्मे हो जियो, चाहे कै साल लाग जियो, रिश्ता ढूंढना है इसा। और उसने कह देना रामफल ने, उतरा ढब्बी हो, न्यू कहा कर, मैं करवा दूंगा तेरे छोरे का रिश्ता, मैं करवा दूंगा। अरे तो कह दूंगा, इब छोरे ब्याहण सावे हैं, ब्याह देंगे। अरे एक बात और सुन स्याणी, 2 घंटे में किम्मे बेरा कोनी पाटे अक उसका व्यवहार किसा के सै। अरे एक और बताऊं तन्ने स्याणी बात, बहू है ना बेटी बना के राखणी पड़े सै, अपना हाथ में हो सै। ओ बाबा। तू प्यार ते बोलेगी ना, रहण दे। तो वो प्यार ते बोलेंगी। बेटियां के चक्कर में मन्या पड़े, बहुआं ते भी हाथ धो बैठेगा, ठीक सै। बहू सै तो उन्ने बहू बनी रहण दे, ठीक है। घर की मर्यादा ने न्यू कायम रहण दे, जुकर चाल रही है। ये घणे डोंडरे खंडाण में ना दुनिया की तरियां किम्मे नहीं फायदा लेगा। अरे इन बोली में हो सै, किम्मे हो सै, एक वाह बोली तो गधा चढ़ा दे, वाह घोड़ा चढ़ा दे। तू मीठा बोल के घोड़ा चढ़ ले और मन्ने गधे पे टंगी रहण दे। देखा, गधा बाध रहेगा, घोड़ा बाध रहेगा, ठीक है। मेरी बात ना काट्या कर, ऊपर ना आण दिए बात ने। तेरी बिगाड़े और बिगड़ रहे हैं ये बालक, ना मजाल है मेरे सामने मुंह तो खोल दे। तू ऐसा काम करे ना, घर में रोला हो। अरे शांति रख्या करे घर में, समझ गई? और तै सींग फंसाई रखे सै। आंधे आगे रोवै और अपने नैण खोवै। तेरे आगे बांसुरी बजाए तो के फायदा है? करे दो फोन। हेलो भाई, राम राम। हाँ, ठीक सूं भाई, जा को रहने देगा तो। क्यूकर के? तन्ने बेरा भाई, दो छोरियां की माँ क्यूकर रहवै? हाँ, या तो सही, धमका दे तो मुश्किल, छाती करा ले तो मुश्किल। हाँ, हाँ भाई, यही बात सै। मैं न्यू कहूँ थी, और बातें छोड़ भाई, मेरी बात सुन, मन्ने काम खातर फोन करया तेरे धोरे। हाँ, न्यू कहूँ, छोरी होगी स्याणी, भाई कोए टाबर देख दे, इनके पीले हाथ करांगे। ना भाई, पढ़ ली बतेरी, इब कोनी पढ़ाऊँ मैं, मेरा कोनी ब्योंत। फिर के हो गया, होशियार सै तो भाई, होशियार के गेल गेल जवान भी हो रही सै। अरे या सुनीता तो भाई, मन्ने किमे ढंग और लागे। क्योंकि एक छोटा फोन ले रही है भाई, और कई बार तो मन्ने भी न्यू देख ली, अक या बात करे है। फिर मैं तो भाई दांदियां तले जीभ दाबगी। पर आज सवेरे तमन्ना ने देख ली भाई, बाड़े में बात करदी। और वो छोरी आगे न्यू बोली, कुरड़ी पे पाया फोन। हाँ, यही बात सै भाई। मैं न्यू कहूँ भाई, इज्जत उड़े उसते पहला कोई ढंग का टाबर देख के ना, और मैं तो दोनों के फेरे फेर दूंगी बीरा। पा लूंगी रे दुख, एकली रह जाऊंगी। एक टेम रोटी पो लिया करूंगी अपनी, सवेरे पो ली, सांझ ने खा ली, सांझ ने पो ली, सवेरे खा ली। डांगर डूंगर बेच देंगे भाई, के करूंगी मैं? इन छोरियां की पढ़ाई की मारी डांगर राखूं सूं, अक इनका खर्चा लिकड़ जा, दूध धार बेच के कोई एक आधी काटड़ी कुटड़ी पड़ जा। हाँ, ले जिए भाई, ताजा ब्याड़ी दो भैंस ले जिए। ठीक सै बीरा, तू देखिए, तेरे हिसाब के कोए ढंग के टाबर देखिए, कोनी मेरी हिम्मत इब। ठीक सै भाई, तावला करिए यो काम। अच्छा भाई, राम राम। ब्याह दूंगी। मैं न्यू चाहूँ थी कि छोरी दोनों नौकरी लाग जा, पर एक के गेल एक, न्यू कहा करें, एक में सोया न लिबाड़। तमन्ना ठीक सै और सुनीता खराब सै। अर मन माना सुनीता ठीक होंदी तो तमन्ना खराब होंदी, दोनों का मन एक साथ कोनी होंदा। पर दोनों न्यारे न्यारे घर में ब्याह दियो, ना आगे तो लड़ाई का बेरे आवैंगे अर ना मन्नै दुख होगा, बारी बारी आ जाया करेगी दोनों। सोमड़ भाई, एक तो है ना, नाइट शिफ्ट छोड़ दे। क्या हो गया? देख, आज डे लागी है ना, तो आंख्यां में नींद देख। ओ भाई, नाइट शिफ्ट में बढ़िया काम हो जाए है। काम तो बढ़िया हो जाए है, नया नया ब्याह होया है, तो अपने घर ना रहेगा तो ठीक रहेगा। और डे आली मैंने करी भी थी आज बॉस तै बात, उन्होंने बोला, "भाई कोई बात कोनी, थारे दोनों भाई की डे की।" मेरी तो डे की ही चल रही थी, तै नाइट में खुद तै करवाई थी। कोई ना, ले करवा लें, डे करवा लें, मैं फाइल ठा ल्याऊं एक बार। हाँ, ठीक सै, फाइल ठा ले, मैं चलूँ। कती ए शर्म कोना रह रही इस आदमी का तो। देख, दूसरे की गाड़ियां में क्यूकर पड़ पड़ के आण लाग रहा है, इस तरह चौड़ा हो रहा है, जाणो कि इसकी खुद की गाड़ी है। सुनो के, उरै आइयो एक बार। ओहो, तै भी त्यार ए बैठी रह सै। बाट ए देखै थी, कोई ड्यूटी पर काम है। आऊं सूं। हाँ जी साहब। आगे? ना, गाड़ी में हूँ। ना, वो न्यू कहूँ थी, क्यों दुखी होए रहा करो इनके गैल? किनके गैल? इनके गैल गाड़ी में बैठ के आओ, मन्ने कोनी अच्छा लागता। किसके गेली? थारे भाई गेल्या, और किस गेल्या? अरे छोटा भाई है मेरा, और हम तो कट्ठे जावां, कट्ठे आवां, और बड़ला भी म्हारे गेली जाया करे, आज ए कोनी बस। कोई बात कोनी, बड्डा भाई जावा है ना, तो उसने अच्छा लागता होगा, उसकी बहू ने अच्छा लागता होगा। एक कबाड़ गेल्या जाओ बैठ के, मन्ने कती अच्छा कोन लागे, दूसरे गेल्या पड़ के जाओ। कबाड़? पागल होगी के? दिमाग सही है ना? दिमाग तो मेरा भाई है, और हमने कट्ठी गाड़ी कढ़ा राखी। और कट्ठी का के मतलब, चाहे वो कढ़ाओ, मैं कढ़ाऊं, चाहे बड़ला कढ़ाओ, कट्ठे रहण लाग रे सीर में, कबाड़ कहण लाग रही। भाई है मेरा वो छोटा। तो मन्ने भी बेरा भाई है छोटा। फिर बोल दिया ना, गाड़ी तो कट्ठे कढ़वाई थी हमने, और चला के वो ले जावा ना, मुझसे का हो रही है, और गाड़ी मेरी है। हाँ, तो सही है, होने दे तो, मैं तो चाहूँ मेरी चीज मेरे छोटे भाई की हो। अच्छा, कल ना तो थाम न्यू भी कह दोगे, तू भी मेरे भाई की है। के बोलण लाग रही है? ये बात बोलण की ना होया करे। अरे तू उसकी भाभी है, माँ समान। अरे मैं क्यों तो इसी बात बोलूंगा? आपां एक घर में रवां हां, कट्ठे रवां हां, तो सुथरी ढाल रहना चाहिए। मन्ने भी बेरा एक घर में रवां हां, ये आज राजी राजी ना जब रहण लाग रहे हैं, कल न्यारे होगे ना तो ये उलाहने मिलेंगे। एक मेरे गेल्या गाड़ी में बैठ के जाया करता, गाड़ी ना कढ़वा सकते तो कम से कम बाइक कढ़वा लो, बाइक पर चले जाया करो। बाइक पे सर्दियां का हूँ टाइम चल रहा है, बाइक पर जिब घर ना साधन रहा, एक कंपनी में जाना, एक कंपनी में का आना, फिर क्या तर परेशान होना है? हर राजी हो रहना चाहिए भाई, दोनों भाई इकट्ठे जा, दोनों। मैं तो कती राजी कोन्या, ऊं जाओ तो बेशक बैठ के चले जाया करो, नौकरां की ढाल बैठ के चले जा, बैठ के आ जा। नौकरां की ढाल के होता है? फद्दू ही पड़ा है ऊं। सुथरी ढाल, राजा की ढाल बैठ के जाओ अगली सीट पे, वो तो चला। राजा की ढाल तो तेरा भाई बैठ के जा, हम कोन जांदे। इतने सपने मत ना लेओ राजा के। एक बात बता, देख, एक नाते तो तेरा देवर लागे है, तो बड़का बराबर हो गया, और एक नाते लागे तेरा जीजा, और तुम सागी भाण हो, हर एक सुथरी ढाल तो रहना चाहिए। और थमने तो न्यू और कहनी चाहिए कि जाया करो उसके गेली, दोनों भाई इकट्ठे जाओ, राजी रहो, हांसो बोलो बतलाओ। एकला जाऊंगा मैं, अरे एकला तो सौ ढाल की भड़क हो आदमी का। किम्मे ना है, सागी भाण है ना, आज का टाइम में ऐसा ही टाइम चल रहा है, कोई किसी का ना है। देवरानी जिठानी है, भाण भाण तो रहन दो, भाण भाण थी जब कुंवारी थी, भली ना है या भी, तमने कोन बेरा। भली ना है कि मेरे समझ में कोनी आ रहा है, तू के कहना चाहो? मेरे गेल्या न्यू ही लड़्या करे या, और अड़ै भी यही उलाहने देगी, ज्यां तै रोकण लाग रही थमने। एक बात बताऊं, म्हारे भी भाई भाई की बचपन में खूब लड़ाई होया करदी, पर आज के दिन गाम में रुक्का पाट रहा है कि तीनों भाई इकट्ठे रहे हैं। तो थोड़ा दिन में यो भी रुक्का पाटेगा, अक तीन भाई प्यार तै रहा करदे, और इब साले की आंख भी ना मिलती इनकी। तो दुनिया क्या तर गाल देगी, जब हम सही रवांगे तो हम लड़ाई नहीं करांगे। थम मेरी बात पर आ जाओ ना, मैं समझाण लाग रही हूँ ना। कल दुख पाओगे और उस दिन याद आवेंगी मेरी बात। हाँ, तू उस दिन सही समझावा थी, मैं मान जाऊंगा तो ठीक रहूंगा रे। थारा हाथ में किम्मे कोनी आणा। अरे तो हाथ में, देख, कमाई तो तीनों भाई अपनी अपनी धरण लाग रहे हैं, जाणा आणा रहणा तो फिर कमाई अपनी अपनी धरण लाग रहे हो तो अपना अपना साधन भी लियाओ ना, अपना अपना साधन में बैठ के जाया करो ना, फिर गुलाम क्यों बण्या करो इनका? गुलाम ने के मैं उसके पां पकड़ के बैठूं रोज के मन्ने बाबूजी बैठा ठीक है देवता, थमने कोनी माननी मेरी बात, ठीक है, न्यूए बैठ के जाया करो, कोना कहूँ आज के बाद में। के आ गया एकदम, अर के कहण लग रही है, जिसमें कह तो जिसका जीजा लागे सै, इसकी भाण ब्याही आ रही है उसके, इसने तो राजी खुशी हो रहना चाहिए। मेरी अर मेरी भाण की कदे बणी कोनी। या के हो रहा है घर में? बेबे। हाँ। एक बात कहूँ, मानो तो? हाँ, बोल। सारा घर का काम आप ए करो हो अर सारा दिन लागे रहो हो, हम किम्मे कोनी करते। तो फिर के बड़ी बात होगी? मैं बड़ी बात तो है ही। आप बताओ ना, हमने कहो भाई यो काम करना है, हम ना करते आ, नाटते आ, जब तो आप करते भी अच्छे लागो। एक काम करया कर, तू छोरां ने खिला लिया कर, और काम करण में रही यार, इसी कोई बड़ी बात ना है। वाए तो मैं कहूँ हूँ, अक छोटा बालक सै, आप क्यों आया करो बाहर ने, उसका ही ध्यान राख लिया करो, काम हम आप ए कर लेंगे। ठीक सै, अगर तेरे इतनी टेंशन है ना, तो तू कर लिया कर घर का काम, ठीक है? मैं अपना ऑफिस ज्वाइन कर लूंगी बेबे, मन्ने बेरा है सरकारी नौकरी है, छोरां की वजह तै मन्ने छुट्टी ले राखी है, माँ जाण ना देती ना। हाँ, या बात तो मैं भी सोच रही थी। अक जब रिश्ता करा, जब नू कहा करते, इसकी जिठानी तो नौकरी लाग रही है, नौकरी लाग रही है। पर जिस दिन तै हम आए हां, मन्ने आप जांदे कोनी देखे हो। हाँ, बस वो इससे मारी ना जाती ना मैं कि छोरा छोटा, फिर वो राखना भी पड़ा करता। हाँ, तो घर बस का भी काम। चिंता क्यों करनी है, घर का काम भी कर लेंगे और उसने भी राख लेंगे। आप अपनी ड्यूटी ज्वाइन करो। ठीक सै, तो मैं काल तै ड्यूटी ज्वाइन कर लूंगी, ठीक सै ना? बढ़िया बात सै, आप जाओगे तो म्हारे भी लगन लागेगी कि हम भी पढ़ां, नौकरी करां अर के बेरा कामयाब हो जावां। आपने देख देख के। वो कहा करे, संगत का असर हो है सारा, जिसी संगत उसी रंगत। बिल्कुल। हैं? हाँ। ले तो तू यो चाह देख ले। हाँ, मैं देख लूंगी। मैं आऊँ। ठीक। किसी की बहू आ रही है और सिंगर भी रही। फालतू ना बोल ले भाई, मेरा बीपी हाई मन्या करे। ठीक है। BP high. एक उन तार थोड़ी थी के घर में, ये तो दो और आ गई। माँ, हम थोड़ी लेके आए थे, छांट के लेके आई थी। हाँ, मैं छांट के ले आई थी, फिर 2 घंटे में के देखा हूँ रे उसका? हाँ, अरे मेरी सुणे, छोरा ठीक करण लाग रहा सै, और मैं भी न्यू आया था। अक बहू किसी सै, सेवा पाणी सुथरी करदी होंगी। मन्ने बेरा कोन्या, बळती में आग लगाण आए हो, और तमने किमे काम कोन्या, बूझण ना आए, अक वा काम कर रहा है कि ना करती, सलगाण आए हो। हम कोनी आए न्यू करण, ठीक सै, पर तेरे दिमाग में फर्क आ रहा सै। बल्ली तो ठीक ए थी, पर तन्ने वा गलत कर राखी थी माँ। हाँ, हाँ, तू तो न्यू मेरे लिए है ना, तेरी बहू है। माँ। यो क्यूकर मेरे लिए है, मेरे न्यू समझ में ना। तू मेरे लिए बता दे। तू गलत ने गलत नहीं कह सकता, सही ने सही नहीं कह सकता, तू कितका मर्द माणस? अरे मैं सही कहण लाग रहा सूं, सारी गलत सै तू। अर मैं तन्ने पहली भी कही थी, 2 घंटा में बेरा कोनी पट्टा, रूप रंग देख सके, स्वभाव नहीं देख सकती। ईब तो तू, तेरी पसंद की आई होंगी, हैं, तेरा कह्या मानदी होंगी, तेरा कह्या में चलदी होंगी। बसा पाणी प्या री है। फिर मन्ने क्यों लाणे दे थी? ताके बहू देखावां तो 6-6 महीना उसके घरां डटकावां। बात ऐसी है माँ, देख। उसकी माँ रांड ने अक्कल कोनी दी के? इतनी तो दे दिया करे बालक नहीं। बालक का सुभाव ऐसा है, अगर अगले ने शिक्षा दी है, उसे अपना काम करेंगे। और छोटनी बहू तो ठीक सै, पर बिचली वाली बात कर दे। अरे मैं बताऊं, बहू सै तीनों ठीक है, अक्कल कोनी इसमें, दो दिल की भी। हाँ ना, अक्कल या कोनी काम की। थारा रोटी पोण वाली आएगी ना, थारा घर संगवाण वाली आएगी ना, ये मन्ने दे दे तलाक, मैं लिकड़ जाऊंगी इस ढूंढ में तै। बस। मेरा उम्र तेरी तीन बार जाली, ठीक सै, 60 साल की होली तै, 20 साल पे तलाक हो, फिर 40 पहले, ये 60 पे तलाक लेगी। तेरा तलाक तो भाई करवाए दे, मैं तो धाप ली, ना तो थारा मैं दार ही, ना मेरा तम दार ही। तू तेरा आपणे सुधार लेगी ना, तो सारा कुणबा सही चाल लगा। आज मैं तेरा करड़ रहेगी ना, अड़ अड़ करती चालेगी, देख ली तू। और तन्ने एक बात और बताऊं स्याणी, नू कहा करें सैं, के तो अगला स्यामी आला हो ना, उसा हो जा, और के फिर उसने आप बरगा कर ले। अरे मैं तीन तीन ना बरगी क्यूकर हो जा? मेरी माँ। अरे कोई बात कहूँ हूँ तो काम की कहूँ हूँ, तो बड्डी होंगी, दुनिया देख रखी है, तो उनने एक आधी बात मेरी माननी चाहिए कि ना माननी चाहिए? सब सारी तेरी बात मान लेंगे, पर तै मनांदी कोन्या, तै थोपण लाग रही उनको। हाँ, राह की बात बता, राह की बात सब मानेंगे। हम भी तो घर में रहा, हाँ, हमने किम्मी को कंजी ने को सींग मारा न मारा तो। चल तो एक बार डॉक्टर का चाल आज। हाँ। नहीं चाल। उठा ना, सिमवा लिया मेरा ना। चलो, चुप हो जाएंगी। अरे फिर तो काम बने जागा। सिमवा देंगे, सिमवा देंगे। एक चुप सोया ना रहावे, यो काम कर ले, लड़ाई सही कोनी फिर। ये अथवा जी आवा तमने। आप पे सिमवा देंगे और तो माँ की। देख ले, मैं नु कहूं सूं, या लुगाई सै ना, आई थी जिद की सी सै, या मर जाएगी, सुधरे नहीं गी पण। इसमें नाराज होण की कौन सी बात होगी? तन्नै अच्छा भला बेरा है ना कि वो एक दुश्मन मेरे गेल्यां आ रहा है, लुक छिप के बात करनी पड़े है। चल ठीक है, मैं थोड़ी देर में बात करूँ, आप मिलाऊँ 5 मिनट में। किससे बात करे है? तन्ने के मतलब है? क्यों मेरे पाछे पड़ रही तू हाथ धो के? के चाहवे है तू? नीचे करके बात कर ले, जे कोई सुन लेगा ना तो खामखा हंगामा हो जाएगा। तो तू के ताका झांकी करे? मेरे कमरे में आण की तेरी हिम्मत किस तरह होगी? मेरे तै न्यू बता दे एक बार। तू के चाहवे है? तू तेरी बता ने, क्यों जिंदगी बर्बाद करण लाग रही है? तेरे इन लखणां के कारण माँ ने दोनों का ब्याह कर दिया, एक के घर में ब्याही। अब दोनों एक जगह रहेंगी तो सारी चीज सही हो जाएगी। तेरी जिंदगी संवर रही है ना? क्या की संवर रही है? जब तू नू चले गई तो जिंदगी तो बर्बाद ही है ना। तो तू मेरी लाइफ में इंटरफेयर ना करे तो ही बेटर है। करूंगी, क्योंकि तू मेरी भाण सै, और जे तू गलत करण लाग रही है तो मैं तन्ने हर जगह रोकूंगी। समझ, छोड़ दे बेबे ये चीज, घर बर्बाद हो जाएगा दोनों का। क्या खातर हो जाएगा घर बर्बाद? इसा के काम करूं मैं? घर तै बाहर जाऊं हूं, किसे तै मिल के आऊं हूं, मैं फोन पर बात ही तो करूं बात ना। करना भी गुनाह है, जरूरी कोनी तू बाहर जाके किसी तै मिल के आवे, वो ही गुनाह है। तू मेरा लोग है आदमी ने धोखा देना भी गुनाह है। शादी कर दी, आदमी मिल रहा है, सासू ससुरे मिल रहे हैं, देवरानी जिठानी सब कुछ है, क्या ही चीज की कमी कोनी इस घर में, पर तेरे इन लखणां तै सब किमे बिखर सके है। तू क्यों करे है बात, इसा के मिल जाएगा? ये आए गए होया करे, ये ब्याह तै पहले ठीक सै, तन्ने जो करया वो करया, हमने गलती सलती समझ के माफ कर दिए, समझा लिया दिल ने, कोई बात ना। तू हमने भूंडी कोनी लागती, बहुत अच्छी लागे है, पर तू जे इब भी यही हरकत करे जाओगी। इसा कुछ कोना, मैं रोज बात ना करती, ठीक है? कई दिन में आज फोन आया है। और एक बात कान खोल के सुन ले, अगर किसी ने बाहर बेरा लग गया ना कि मेरे धोरे दूसरा फोन है, तो यो सोच लिए कि आज उस दिन तै ना तू मेरी भाण नहीं, मैं तेरी भाण नहीं। तू बेरा है के कर रही है? शराब के ठेका में बैठी है और दूध पीण लाग रही है। कोई कोनी सोचेगा तू दूध पीवे है, सब नू सोचेंगे तू दारू पीण लाग रही है। एक बार बात कर और चाहे 100 बार बात कर, बात करना तो गलत ही है ना। जो चीज गलत है वा गलत ही रहोगी, सही कदे कोनी होवे है। कोई बात कोनी, मैं सोच लूंगी इस बारे में, तू जा। उस दिन माँ के तो बता दी थी तन्ने बात है, कदे आड़ै बता दे या सोच लिए तू। उड़ै भी तन्ने ही भांडा फोड़ा था और मन्ने लगा तू आड़ै भी तू ही भांडा फोड़ेगी। घर नाश तू करेगी मेरा, ना कि वो फोन। जे तू नू ही चालती रही तो आपे बेरा लाग जाएगा। समझानी तो तन्ने चाहिए, क्योंकि मैं छोटी हूँ और मैं तन्ने समझाण लाग रही हूँ। तू नू तो सोच ले, अब तेरा घर बर्बाद होगा तो गेला मेरा भी होगा। तेरा क्या एक आंगली तेरे पे उठेगी तो बाकी की सारी आंगली मेरे पे उठेगी। अक दोनों बाहण इसी है। अरे मेरी तो कोई गलती भी कोन्या, मैं तो किसी तै बातचीत भी ना करती, फिर भी मेरा घर बर्बाद हो जाएगा। मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, छोड़ दे ये काम। रो ना, कोना करूं फिर, आज के बाद मैं कोना करूं फोन, बंद करके गेर दूंगी इसने। पक्का? हाँ, पर बाहर ना बताइए किसी ने, ठीक है? क्यों बताऊं मैं, पागल हूँ? वा तो माँ थी अपनी, तेरे ते समझाना जरूरी था। पर जा इबे, कोना करूं बात है। चल, गेर दिया ये फोन, चल। तू ही धर दिए वैसे किते धरा उड़ै, चाहे मैं धर दूं। पागल हो रही है के? इस फोन ने छोड़ दूं? इस फोन ने छोड़ना होता तो बावली मैं उसे दिन माँ धोरै माफी नहीं मांग लेती? हाँ, गलती होगी माँ, आज के बाद फोन पर बात ना करूं। इसने लेके आई हूँ तो यो फोन थोड़ी ना है, यो फोन तो मेरी जिंदगी है। और यो तो हमेशा जब तक मैं जिंदा रहूंगी ना, तो मेरे गैल न्यू ही रहेगा और मैं न्यू ही बात करूंगी। इसने छोड़ सकूं हूँ पर उसने नहीं। झूठे आंसू देख के छोड़ दूं। बात तो मैंने सारी सुन ली, फिर मैं नू चाहूँ तो अपना मुंह तै बता देगी तो ठीक हो जाएगा। कौन सी बात बेबे? किमे बात कोनी। देख, बेशक वा तेरी भाण है, लेकिन पांचों आंगली बरोबर कोनी होया करै। हर चीज में दिन रात का अंतर हो है, चाहे वो माणस हो या कोई सामान। बेबे, उसकी जो हरकत है ना, बता दे मेरे आगे। ऐसा ना हो कि जो वा काम करण लाग रही उसमें तू भी पिस जा, कल नै तेरे ऊपर भी आंगली उठे। बेबे, हाँ, वा किसी छोरे ते बात करया करती ब्याह ते पहले, अर आज भी करण लाग रही थी, पर मन्ने वा इब समझा दी। आगा तो कोई गलती ना करेगी, ना किसी ते बात करेगी। एक अच्छी बात है, तन्ने वा समझाई है, और अगर वा तेरी बात मान ले है तो और भी बढ़िया, और अगर ना मानी ना बेबे तो घर खराब हो जागा। छोटी छोटी बातां तै ना बसे बसाए घर उजड़ जाया करै। बात तो छोटी कोनी, घणी बड्डी है, पर कोई बात ना, हो जाया करे गलती, समझ जाएगी। जल्दी समझ जा तो बेटर होगा, क्योंकि देख, माँ के कान्या ते बात नहीं जानी चाहिए। उरे की उरे इस बात ने संभालनी है। ठीक है दीदी। ठीक सै। न्यू बताओ, थारी सासू किसी सै, खोटी सै सूधी? ना माँ, सूधी है सासू तो, सारा परिवार बढ़िया है। तू बता ए, तू क्यां तै बांगा मुंह कर रही है? इतने दिन में आई, फिर भी बोला कोनी, देख। ए माँ, इसने तो छोड़ दे, या उड़ा भी नुई रवा है, मुंह फुलाई, अर आड़ा भी नुई बैठी है। ना, ना। बहुत आसान है ना तेरे खातर ये सारी चीज। अर आज की बात सै, के है? बटेऊ खोटा के, दारू दूरू पीवे है? पूरा परिवार बहुत बढ़िया है माँ। तो फिर भूंडा मुंह क्यों? क्या ही चीज की कोई कमी कोना। फिर उड़ा इसके गैल मैं जा रही हूँ ना, बात तो आड़ा है। डटेगी? मन्ने पूछ लेण दे, तेरे तै तो या घणी ठीक सै। माँ। समझदार सै। या इब्बे बात करे उस छोरा तै। हैं? अर उड़े रह के भी बात करे है। इस बात का मन्ने भी बेरा है और मेरी जिठानी ने भी बेरा है। हैं? कमरा सारे लागे है। तो तेरी जिठानी इसने कहवे कोनी किमे भी? के कहेगी? मन्ने डांट राखी है। मका कोई बात ना, हो जाया करे गलती, समझा दी मन्ने, सुधर जाएगी। पर या ना सुधरे माँ। हाय, ये इब क्या कम रहेगी? ब्याह दी, छह दी, सासरे चली गई, कड़ी बरगा बटेऊ टोह दिया, फिर इब क्या ही कसर रहेगी? इब क्या खातर बात करे छोरे गेले? तो माँ, बातें तो करूँ हूँ, बात करण में के जा है? दोस्त है मेरा वो। उंदड़ का दोस्त सै। छोरियां के छोरे दोस्त होया करे के? कोई सहेली हो तो भी मैं न्यू ना कहूँ अक तू ना बात करया कर। माँ, थारे वह पुराने विचार हैं। तेरे सही हैं। आज के टाइम में। तेरे विचार कितने अच्छे हैं। तो मैंने ऐसा क्या कर दिया? के बात करे है? ना, ठीक सै, सारी चीज छोड़, तू के बात करे उससे? हाँ, बता। कोने ना जवाब? इसका मतलब तू गलत है। हाँ, तन्ने तो बेरा नहीं कि मैं गलत हूँ। गलत होती तो इब तक भाज जाती मैं। तन्ने कसर भी ना छोड़ रखी। क्यों रैली काढ राखी मेरी? पर तू अपनी हरकत तै बाज ना आवे। सुनीता, किते तो टिक जा। अगले की भी क्यों इज्जत खराब करे? तेरी खातर तो मन्ने इस छोरी के हाथ काट दिए हैं। या पढ़े थी सुथरी ढाल, सारे स्कूल में या फर्स्ट आया करदी, पर तन्ने इसी आर मारी सै, इसकी भी रांद काटनी पड़ी गेले। हैं, तेरी तो पढ़ाई खराब होई होई, इसकी जिंदगी खराब होगी। तो माँ, उड़े तो कोई शिकायत का मौका दिया है? किसी ने कुछ कही है कि या ही पीछे पड़ रही है? दुरानी जिठानी ना थोड़े दिन पेट में बड़या करे, और पाछे ना भाई लुगाई आपस में लड़े ना, तो अपने उघाड़ उघाड़ तो करे। जिठानी तै मैं कोन बताती अक मैं बात करूँ हूँ, सारे पूरे है ना, या फूके है, या बतावे, सारी तेरी बात खुद सुनी है उसने। कान कोनी के उस जिठानी के? तू पागल क्यों हो रही है? ज्यूकर मन्ने बेरा लाग गया है तू बात करे है, न्यू ही उसने बेरा लाग गया है। कमरे में आ गई थी, इतनी तो मैं बात तो भी क्यों आई मैं? क्यों आई मैं? सुन के ही आई हूँगी ना, बिना मतलब तो मैं आऊँ भी कोनी। या तेरे तै छोटी सै, अर तन्ने समझाओ, तू बड़ी हो गई, भी तेरी अकल पर पत्थर पड़ रहे। तो माँ, मन्ने उस दिन बाद में कद करी है बात, इससे पूछिए, मन्ने मना कर दिया था, इब भी पीछे पड़ रही है तू। बिना बात करे, बिना बात करे कब है या? मन्ने कोनी कहंदा कोई साबत गाम में। ओ डोड थी अंडमान में, जब थारा बाप मरया था, और कोई बगड़ में न्यू कह द्यो, अक आड़े सी खड़ी थी मैं। घर में माणस का बीज कोन था। मैं भी तो डटी होगी क्यूकर ए, और थमने छोड़ के भाज जाऊं और तो। तेरा किसे का जूठे भांडे मांजो है। माँ, तू तो इस तरह करने लग और के? भाज गई। बार बार में कसर भी कोन रह रही। भाजे फिर यो काम और कर ले। जब तेरी जुबान पे यही बात आने लाग रही है, तो मतलब तू भाज जाएगी। ए कोनी मौत आवे, राम तेरे बोझ मरेगा ठा के ने। मरे तो उसे दिन मर जाए। तू तने कुरड़िया पे फोन पाण का बहाना लिया। क्यों बिना काम इतने पहाड़ मान मान बात करे, क्यों खर्चा लवावे मेरा? डट जा, ले तेरे पाया में लत्ता गेरूं, डट जा मेरी माँ। इब तो राजी होगी होगी ना तू, यही चाहवे ना कि माँ अपनी चुंदड़ी ना मेरा पैरां में धर दे, हैं? इब तो खुश हो रही हो रही ना तू। सारे पूरे या फूकण लाग रही है माँ, इतनी गलती भी कोना जितनी या बड़ी बनान लाग रही है। छोटी बात सै या, मतलब तने इतनी छोटी सी गलती लागे या? जिंदगी बर्बाद होण लाग रही है, धोखा देण लाग रही है तू हर बार। तो किसने धोखा देण लाग रही हूँ? के कर दिया? कदे माँ ने दे और अपने पति ने देण लाग रही। देती ना मैं धोखा, तो तू अपनी औकात में रह, मेरे ते कहण की कोई जरूरत कोन्या। माँ, बता दी तेरे ती। यो तेरा ही लाड प्यार है जो इसने इतना सिर पर चढ़ा रहा है। नी मारती ना इसको ओले सोले, तो या कितना इतनी फालतू बोलती। तू तो चाहवे है अक माँ भी मेरे मारे अर मेरा खसम भी मेरा ही मारे। ठीक ठोकरां पर रख, तू या चाहवे है। ए, तू तो रह भी इसी। इसे काम क्यों करे तू? अक मैं भी तन्ने बुरी नजरां तै देखूं अर तेरा धणी भी तेरे पर हाथ ठावे, हैं? अपने धणी का कंधा तै कंधा मिला के साथ क्यों देओ नी? तो साथ देण लाग रही मैं, और क्या करण लाग रही हूँ मैं? अरे बुराड़ा माथा आली, जे तड़के किमे कर देगी तो उन छोरे में कोई बैठण कोन देगा। के कहवागा वो? इतनी पागल कोना माँ मैं, किमे ना करती। जिसकी लुगाई गैर चालदी हो ना। इतनी सी बात नहीं, इतनी बनाण लाग रही है या। डट जाएगी। कसूर भी करे, फिर तर्रा भी देश तक घणी सै। लतड़ां में तै लिकड़न न हो रही है तू। अपनी गलती ने गलती क्यों नहीं मानती तू? बोल। सारी गलती मेरी है ना, तो मैं चली जाऊँ ना तेरी आंख्यां आगे तै, कदे भी ना आऊँ इस घर में। तू राजी रहिए, अरे तू भी खुश हो जा ना इब, इब तो राजी हो जा, यो ही चाहवे तू भी। माँ, रोक ले इसने। के रोक ले इसने? मुंह ठड़ी सै, तन्ने बेरा है। जे न्यू कह दिया ना, अक ये तमन्ना पहर, ये लत्ते मन्ने पहरने, तो बचपन तै देख ले, तन्ने लत्ते बदलवा के आप पहरे है यण। सदा की सै डाकली, बाहर बैठ के रो लेगी, उल्टी भीतर आ बड़ेगी। थोड़ी देर के चोंचले हैं, पर मन्ने तू न्यू बता बेटी, जे इसी उसी बात हो ना, तो मन्ने इब्बे बता दिए। माँ, तेरे समझ में तो आओ कोनी मेरी बात। ए, मेरा समझ में आ रही जब सै। इतनी बड़ी बात बता दी, या छोटी बात सै के? अक या दूसरा तै बात करण लाग रही है अपना लोग ने छोड़ के। जे काल ने उसने बेरा लागेगा, के बनेगी? कुछ भी हो सके है माँ, मर सके है, जी सके है, काढ़ सके है, तलाक दे सके है, छोड़ सके है। चलो ठीक सै, या तो करोड़ा भुगतेगी, मैं के भुगतूंगी माँ बिना ही गलती के? बेटी, इसने तो मैं कोनी समझा सकती, पर मैं तेरे सासरा तै बात करे सकूं हूँ। उनने बता दूं मैं साची बात। अभी मेरी छोरी में या कमी है, राखो तो राख ल्यो, तलाक देओ तो तलाक दे द्यो, अर नहीं मार द्यो भाई, मैं तो रोण भी ना आऊं। और के कर सकूं हूँ मैं? तू क्यों बिना काम पीसां? कसूर तेरे में नहीं, कसूर मेरे में भी। बिना कसूर में हम क्यों दब दब मरांगे बेटी? तेरे ऊपर है माँ, देख ले तू के करे है। साची बात बताए पाछे नी, अगला आदमी खुद सोचण पर मजबूर हो जाए है। और जब मैं दाब के रखूंगी ना, तो कल ने मेरे में खोट लिकड़ेगा। न्यू कहेंगे रांड लुगाई थी, है बिगड़ोड़ी बेटी होगी, और तड़कन तेरा भी दामन में दाग लगेगा। न्यू कहेंगे या भी इसी होगी। लाग रहा है मेरे तो। कोई बात ना, मैं तेरी सासू तै बात कर लूंगी, और के कर सकूं, या तो ना माने। ठीक सै। माणसां जो समझा दी। हाँ भाई, तम मन्ने न्यू बता दो, कोई काम बोल बतला के करोगे कि ना करोगे? वो बहू ने उड़ै छोड़ आया, इब ल्याणी सै वा ना ल्याणी, कद तक तम छोड़ आओ हो, कद तम ल्याओ हो? अरे मैं घर में सूं के ना सूं, मन्ने बेरा पट्टैगा के ना पट्टै? ओ, तन्ने कहूँ हूँ, तन्ने बोलूँ हूँ मैं, सुम्मड़ सा मुंह करके बैठ गया। के बात सै? हैं? बतलाण लाग रहे माँ बेटा। अरे वो बहू जा रही है। हाँ। किमे ऊद ना, किमे सूद ना, किमे फोन ना, फापड़ ना, ल्याणी है कि ना ल्याणी? और के, कितने दिन हो गए जाइए ना, जाके लिया भाई, ठीक कह तेरी माँ। बोल। अरे बोल ले नहीं बे। नहीं, वो तो क्यों मुंह भी उतर रहा है इसका, बात के है? इनका के मना उतर रहा, इनकी लोई उतर रही है। और जिसकी उतर जा लोई, उसका क्या करेगा कोई? अरे ठीक है। डट जा स्याणी, तू नू ना मारया कर ये बोल, बूझ तो ले इसने बात के सै। 10 बार बोल ली, अगला मुंह ना खोलता। अरे बेटा, के बात सै बता। कद ल्याओगा उनने? माँ, उनने दोनों ने उनके घर ने रहण दे तो ठीक रहेगा। क्यों? घर ने रहण दे? बावली बूच हो रहा सै के? ब्याह के क्यों ले आए थे? हाँ। जो घरां छोड़नी थी तो। हैं? अरे इसी बात भी क्यों होगी? अक उनने उड़ै छोड़ा, इसा तो कोई पहाड़ कोन टूट रहा। और मन्ने तो इबका किम्मे भी नहीं कही, मन्ने अपने भाइयां की सूं। माँ, तने सब किमे कही, पर एक चीज कोनी करी। पहले तो बात सुणवा कि वे गाम क्यों छोड़नी है। छोड़नी न्यू है कि मेरे लिए बहू गलत चालै है। हैं? हाँ? गलत चालै है? गलत चालै है? किसे और छोरे तै बात करे है, और आज की नहीं, शुरू की। मानू हूँ, बाळकां पे पहले ब्याह तै पहली गलती हो जाया करे भाई, इब तो ठीक रहे, घर नै रहे भाई, ब्याह दी त्याह दी, अपणा धणी नै धणी मानै, पर वा रातां नै भी फोन पै चैट करी जांदी। अर सुण, उसकी भाण नै भी घणी समझा ली, फिर भी ना समझदी, तो मेरै समझावड़ी तै के समझै थी? इस तै बड़ी बेटा, कम तै कम तेरी माँ नै तो बतावै रे, या बात मन्नै बतावै रे। ओड ओड बात होण लाग रही, मन्नै भनक भी कोन्या। माँ, तन्नै क्यां की भनक होगी, तन्नै तो ताने मारणे, बस टोन मारणी, बात खैंचणी, ये है। कदे धोरै बैठ के किसे कै या फिर उनकै धोरै बैठ के उनकी बात ली है कदे? ना। बस तू धोती इसी बांध रही है, तू चप्पल इसी पहर रही है, तू जूड़ा इसा कर रही है, इन छोटी बातां पै ध्यान राख्या मत ना। अरे एक और बात, मन्नै ही सोंबड़ तै कह कुहा के न्यू कही थी, भाई, इन्नै गाम भेज दे, पाछै आगे की आगे देखी जागी। आगे के देखोगे? तो गाम भेजी के फिर समाधान हो जाएगा? न्यू बताओ ना, गाम अपनी बेइज्जती है। बेइज्जती है। अर आड़ै राख के, आड़ै तो इज्जत के झंडे गड़े हैं बाबू। अरे इसतै तो वा बड्डी ए ठीक सै, कम तै कम बाहर रहगा नहीं तो ठीक तो सै वा। ठीक, सारी जगह ठीक सै। अर वा बाहर नै जाके इज्जत तै रह, सर पै पल्लू धर के आवै अर सर पै पल्लू धर के जा। अर ये घर नै रह के गलत। माँ, बर्दाश्त तै बाहर हो रही है बात तो। जी तो इसा करै है कि खुद नै खत्म कर ले, खुद एक लुगाई नै नहीं डांट सकता, के करेगा? इसी बात नहीं करया करें। अर स्याणी, गलती किमे तेरी भी सै, तन्नै बहुआं पै ध्यान राखणा चाहिए, अपणे बाळक सै वे, न्यू देख कड़ै जा सै, के करै सै, अरे के मन्नै नहीं। के ज्ञान हो था इन बातां का जो तम बतलाण लाग रहे हो, बता। अरे भीतर तो तू रह सै। हाँ, तो भीतर रहूं तो के मैं उनके भीतर भी थोड़ी ना बड़ रही हूँ। वो के करण लाग रहे, के सारी हाण आगे पाछे हांडी जाऊं मैं उनके? माँ, कहवै थी तू बाबू तै कि बड़ली तो तेरे पसंद की है, छोटनी तो तेरे पसंद की आई थी। अरे भाई, मेरा तो नाम बदनाम होणा है, पसंद तो सारे करके आए थे, पर वाए बात सै, मन्नै माड़ी ही लाम्बी हाँ भर दी, तो वही मेरी पसंद की होगी। पसंद की किसे की हो, बाळक बेरा ना किसा लिकड़्या अर किसा जाम जाए, एक दूसरे पै ब्लेम गेरण तै किमे फायदा कोनी कि मैं गलत सूं। या बात के करणा है आगे, जब न्यू तो बता द्यो। मैं के बताऊं माँ, के करणा, करणा के सै, मैं बताऊंगा। वे उड़ै छोड़ दी रे, मन्नै ल्याणी नहीं। अम्बा कोनी ल्याणी। के करूंगा बाबू ल्याके? जब उसनै और पसंद है, मैं पसंद ए कोनी। तो भाई, तो बैठ के बात तो करांगे। वा न्यू चाहवै है कि मैं थारे तै न्यारा पाट जाऊं, वा न्यू चाहवै है कि मैं भाइयां तै न्यारा रहूं, वा न्यू चाहवै है मैं इनके धोरै भी नहीं खड़्या हूं, वा न्यू चाहवै है। अर फिर वा मन्नै भी ना चाहंदी। तो फिर क्यों ब्याह करवाओ थी? पहली बता दे यार, ब्याह तै, अर या बात सै, हमें ब्याह के कोनी ल्यावां रे। इस बात के तो फरमा ले, वा न्यू चाहवै है, कुछ ना कोई रोकणियां टोकणियां ना रहवै। ठीक है, सारां तै दूर तो तन्नै न्यू राखणा चाहवै है बेटा, मेरी माँ नै। या ए चाल रही है उसके दिमाग में, एक बार उसकी माँ तै बतला ल्यो। ये बात तो करणी ही पड़ेगी, अर किमे समाधान तो लिकड़ेगा। ठीक सै बाबू, ठीक सै माँ, जाओ भीतर नै, गली में बैठ के ना बतलाओ। कित रह गया फोन, ठा ले ना। हेलो। हेलो। हाँ। कितनी देर होगी मन्नै फोन मिलाती हाण, फोन ना ठाया जा। अरे कुछ काम लाग रहा होगा जब इतना ठाई। फिर ऐसा कौन सा काम हो गया? मेरे तै भी जरूरी है के काम है? काम होवे घर नै, ठाली थोड़ी हूँ मैं तेरी तरियां। मतलब तू बोलण क्यूकर लाग रहा है आज? अरे मेरी बात सुन तू, मेरा हो गया रिश्ता, ये मेरे उधर फोन करने की कोई जरूरत कोनी। तू पागल हो गया के? मेरा आड़ै ब्याह हो रहा है, मैं सासरे में जाके भी तेरे तै बात करूं और तेरा रिश्ता होया है और तू मना करण लाग रहा है। वही तो, जब तू अपने धणी की कोनी हुई तो मेरी कड़े तै होगी? एक तो ना सोच समझ के बोल ले, ठीक है? फालतू बोलण की जरूरत ना है। मैं न्यू देख ले कितना रिस्क ठाण लाग रही हूँ, घर नै भी बात करूँ, अपने सासरे जाके भी बात करूँ, तू 2 मिनट में बदल गया। मैं तो सोच समझ के ही बोलण लाग रहा हूँ। सुन, मैं अब ना यो नंबर बदलूँ हूँ, मेरे तरफ फोन करने की कोई जरूरत कोनी। Hello, hello. यो के हो गया मेरे धोरै? मैं तो किसे साइड की ना रही। आज जिस खातर मैं अपना परिवार खोण लाग रही थी, आज उसने दो बात में रिश्ता खत्म कर दिया कि आज के बाद फोन ना करिए। इसका मतलब मैं ही पागल थी। अपनी माँ की नजरां में भी गिर गई, आदमी की नजरां में भी गिर गई, सासू, सुसरे, ननद, सबकी नजरां तै गिर गई, सिर्फ इसकी वजह तै। इब कुछ ना रहा, मैं माफी मांग लूंगी और के करा जावैगा। हेलो, कित हो? मैं थारे ताईं हाथ जोड़ के माफी मांगू, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। माफी? माफी तो किस तै मांगै है? मेरे तै मांगण की कोई जरूरत ना है। मैं तो जीवन का कति अंत हो ना, उड़ै खड़्या हूँ। उड़ै खड़े। कोई देर का ही हूँ मैं, टेंशन ना ले। तम न्यू क्यूकर बोलण लाग रहे हो? इब सो कड़े, एक बार मेरे तै न्यू बता दो, मैं थारे पैर पकड़ लूंगी आके। अगर माँ के भी पैर पकड़ने हैं, मैं माँ के भी पैर पकड़ लूंगी। क्यां खातर, क्यों? अरे पागल, पैर नहीं पकड़्या करै किसे के भी। तू अपणा तेरे उन आशिकां धोरै, उन लुंगाड़्यां धोरै रह, अर उन्हें तै राजी बोल, क्योंकि मैं तो ना तेरा धणी अर ना मैं किमे तेरा लागदा। नहीं, इसी कोई बात कोनी, मैं किसे तै बात ना करूँ। एक बार न्यू बता दो कि तम सो कड़ै। किसे तै बात ना करूँ, मन्नै किसे तै किमे मतलब ही ना रह रह्या। हेलो, सै कड़ै ये? के रह गया आज, सब किमे खत्म हो गया। अर वो कह्या करै ना, जिसका घर बस की कोनी ना, उस आदमी नै कुआ जोहड़ देख लेणा चाहिए। अर वो ही मैं करूँगा आज। कर तो मन्नै कई दिन पहले लेणा था यो, पर आज करणा पड़ेगा। कोई फायदा कोनी जीण का। के बात? मैं थारे पैर पकड़ूं। मेरे पैरां में? मन्नै माफ कर दो, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। मेरे पैरां में पड़े क्यों है? गलती? गलती ना होई तेरे पे, तन्नै तो तेरी मर्जी करी है सारी उम्र। तेरे घर नै भी अर आड़ै भी तन्नै न्यू कुहा दी कि जिसके सर पर बाप नहीं, वे छोरी न्यू खराब होया करै। पर तन्नै मेरी जिंदगी क्यों खराब करी? अगर तन्नै पहले किसे तै प्यार करै थी या तू जो भी कुछ करै थी, तो बता दे रे, तो मैं मना कर दूँ ना घरक्यां तै ब्याह की। मन्नै कोई सी खास जरूरत ना थी ब्याह की, पर तन्नै तो घणी जिंदगी खराब करनी थी ना। जैसे कि तन्नै तेरी खुद की भाण की जिंदगी तेरे चक्कर में खराब होगी, मेरी जिंदगी तेरे चक्कर में खराब होगी। अर जो आज मैं करण जा रहा हूँ, अर उसका कलंक तेरै लागेगा, अर तेरी माँ रोवेगी, वो तेरी वजह होगी। सब की वजह तू बनेगी। मानू नहीं। मैं मानू, मेरे तै गलती हुई है, और छोटी गलती कोना, बहुत बड़ी गलती हुई है। इस गलती की से बेशक माफी ना दो, पर मन्नै पछतावा जरूर है कि और किसे खातर मन्नै अपना घर खराब करया और थारी नजरां तै गिरी, उसका तो मन्नै माफ कर दियो। आज के बाद मैं इसा काम ना करूँ, मन्नै अपना परिवार चाहिए। तेरी खातर मन्नै के कोनी करया, मेरे भाई तै न्यारा चालण लग गया तेरी खातर। तेरी सारी जरूरत ए तै लेके जेड तै पूरी करी। मैं कहा, मैं ब्याह के ल्या रहा हूँ किसे की धी बेटी नै, तो उसकी इज्जत करनी चाहिए। मन्नै ना बेरा था इतनी इज्जत करूंगा तो मेरी इज्जत तार लेगी। मन्नै कोनी बेरा था। मेरे पै गलती होगी, मन्नै माफ कर दियो। आगे तै कोई भी कोई शिकायत का मौका ही ना दूं। लास्ट गलती, माफ कर दियो मन्नै। शिकायत का मौका तो मैं ना दूं। किसी बावली बात करो। आज मैं अपणा इस जोहड़ की गोंदियां में सो जांगा। फिर तन्नै जरूर घर नै चालो, मैं माँ तै भी माफी मांग लूंगी। कदे भी ना करूँ, बस मन्नै माफ कर दो, कदे भी गलती ना करूँ। है ना, ये षड्यंत्र ना रचना पड़ेगा कि भाइयां तै न्यारे हो जाओ, माँ तै न्यारे हो जाओ, ये गंदे हैं, वो अच्छे हैं, करण की जरूरत ना पड़ेगी, तन्नै छूट मिल जाएगी। यो मेरे नाम का सिंदूर जो मांग में भर राख्या है, यो भी हट जाएगा, है ना? क्योंकि किते न किते अड़ रहा होगा तेरा। एक गलती तो भगवान भी माफ करे। तो मैं भगवान कोनी था, मैं एक छोटा सा तुच्छ इंसान हूँ। मैं भगवान बनना भी ना चाहूँ था, मैं तो तन्नै ही भगवान मान रहा था कि मेरा सब किमे तू है। फिर तन्नै मेरे जो पीठ में छुरा घोंप्या है ना, वो अच्छा ना करया। मैं मानण लाग रही हूँ कि सारी गलती मेरी है, मेरी वजह तै आपनै तकलीफ हुई ना, उसकी जिम्मेवार मैं हूँ। पर एक आखिरी मौका दे दो एक बार। आज के बाद मैं ना फोन रखूं, कुछ भी ना करूं, आप कहोगे मैं न्यू ए कर लूंगी। चलो, गलती हो, तन्नै पश्चाताप करना है ना, तो घर नै चल। अर एक बात और, घर नै बता के आई है, कोनी आई? घर नै भी ना बता के, मैं बिना बताए लिकड़ रही हूँ। या गलती तन्नै पहले करी ना, पहले नहीं, या गलती तो सदा ही करदी आई, अर वा इब कर दी। घर ने तो बता के आंदी कम तै कम कि मैं उड़ै जा हूँ। अर जब बाई चांस वे टोहण लाग जां तन्ने तो वो बेरा के सोचेंगे? न्यू कोनी सोचें तू मेरे धोरै आई, न्यू सोचेंगे तू भाज गई, क्योंकि तन्ने तेरी छवि इसी बणा राखी है। अर या छवि सुधारण तै तन्ने बहुत घणा टाइम लागेगा, बहुत घणा, अगर जब तू सुधरना चाहो तो। ठीक, चाल पहले तेरे घर ने चाल, पर पाछे जावांगे। एक बार न्यू बता दो कि आपने मैं माफ कर दी के? मन्ने तो अगर माफ भरोसा ना आने तो बेशक ना करियो माफ। मैं तो माफ कर दूंगा, पर तू खुद ने माफ कर लेगी, मैं वा देखूंगा। चल क्यों पहले फोन? फोन, आज के बाद मैं एक बात फोन भी ना रखूं। फोन राखण तै ना राखण तै आदमी सही गलत ना होया करे, अपना खुद तै भीतर ले तै सही होणा चाहिए। ये फोन तो के है, ये तो एक साधन है किसे तै बात करण के, किसे धोरै कुछ डॉक्यूमेंट भेजण के, या कोई भी एक मनोरंजन का साधन है यो, ना कि इसका गलत उपयोग होण लग जाए ना, फिर वो आदमी भी गलत हो जाए। चल घर, पकड़ फोन, आ जा। चौधरण, मैं हाथ जोड़ के एक बात कहना चाहूँ कि मेरी छोरी में गलती थी, मन्ने बहुत समझाई कि तू ये काम छोड़ दे, पर ना मानी। उसकी वजह तै इसकी जिंदगी ना बर्बाद हो। बस या एक प्रार्थना है कि इसने कुछ ना कहो। या ए बात मैं कहूँ हूँ। पर मौसी सै कड़ै वा, न्यू तो बेरा होगा, कड़ै गई सै कड़ै ना गई। ना बेटा, मन्ने ना बेरा। बेरा कोनी? मेरी तो धरती में नाड़ गड़ो दी। भाई, किसे का कसूर कोन्या, सब कर्मां के हेर फेर हैं। औलाद भी कर्म आले नै मिले है। अर फिर एक बालक कुपात्र लिकड़ आवै तो सारे कुपात्र थोड़ी ना हो हैं। मैं भी या ए बात कहना चाहूँ हूँ, अक उसकी गलती की सजा इसने क्यों मिल है? या तो कम तै कम मर जा सके है। अर चौधरण, इसमें थारी के गलती सै? कोई माँ बाप कोनी चाहवै अक म्हारा बेटा बेटी बिगड़े। हैं, ये तो कोई कोई निरभाग बालक हो जा सै जो इसे काम कर दिए सै। चाह्या तो मन्ने भी कोनी जी, बढ़िया खुआया मेरी छोरियां तै, बढ़िया उड़ाया पराया अर बढ़िया कॉलेज में दाखले दिवाए। आपने कोई कसर कोनी छोड़ी। इब जब बालक माँ के ना देखे तो उन बालकां का के कर ले? ना तो इनने खुद न्यू सोचनी चाहिए, अक बाप सिर पर नहीं, एकली माँ पालण आली, तो तम इसा गलत कदम ठाओगी तो थारी माँ के दिल पर के बीतेगी? यो गाम राम थारी माँ ने के थूकेगा? पर कोन्या समझते चौधरण इन बातां ने। मेरे पै बाहर ना लिकड़्या जा जी, अर जै या छोरी घरां रहगी तो मैं तो मरी ए लिकड़ूंगी। ना जी, मैं भी माफी मांगू हूँ, मेरे ते भी उल्टा सीधा कहा गया है, पर इसी कदे मन में ना आई अक मेरे बालकां का घर उजड़े। पर मौसी, तमन्ना ने तैयार कर दो, हम इसने लेके जावांगे। और के? वा तो गई बात। इसने तैयार करो। सुनीता। संदीप, संदीप, इसने क्यों पकड़ के लेके आया? इब क्यां तै लिया आया इसने? कड़ै थी, ए, कड़ै थी, ए ऊनी, न्यू तो बता दे मन्ने, एक बार जवाब तो दे दे, कड़ै इज्जत ने खो गई मेरी ने, एक बार तो बोल के जवाब दे। चौधरण। यो ही करना था। अपनी ने पाछे समझा लिए और पाछे बतला लिए, हमने विदा कर। हाँ, हम चालां हां। और ले जावां। बेटी, तू तो तैयार ले। माँ, या कित्ते कोनी जा रही। गिट्टी मूंछ दे इसकी तो। जड़ै थम सोच रहे हो, या मन्ने लेण जा रही थी, अर मन्ने बचाण जा रही थी। तन्ने बचाण जा रही थी? कद घरां था? घरां कोनी था भाई, जो इसने हरकत कर रखी थी, उन हरकतां ने देख के मैं खुद खुशी करण जाऊं था। हाँ? पागल है। अरे, इतना बड़ा कदम ठाओ था। बेटा। पर वो एक कदम इसने अपने हाथां तै डाटे, मेरे पाँव पकड़ के माफी मांगी है कि जो गलती मेरे तै हुई है, वो आगे ना होगी। पर माँ, मैं इतना छोटा भी ना बन सका, ना इतना बड़ा कि मैं इसने माफ ना कर सकूं, क्योंकि गलती इंसान पे हो है और इंसान ही उन्हें माफ करे है। अरे, इसकी गलती जो है ना, वो माफ करने वाली कोन्या। भाई। या गलती इब करी है, इब तो माफी मांग ली, आप पाछे फेर कर दी तो। जब कुत्ते ने एक घर में खाण ने मिल जाएगा ना, तो उसने चाहे कितना ही डांट ले, वो हेरा फेरी जरूर करण जागा। तो या है ना, हरकतां तै बाज नहीं आवेगी। अच्छा कोनी लगता थारे मुंह तै ये बात, पर जो हो गया उस पर फिलहाल माटी गेरो। आगे इसका दीन ईमान। काश तेरे यो सब पहले समझ में आ जाता ना, तो इतना बड़ा बखेड़ा कोनी होंदा, जगह जगह बेइज्जती कोनी होनी थी घर की। काश तू पहले सुधर जाती, तो हमने आज यो दिन ना देखना पड़ता। ये माँ बाप है ना, तन्नै बेरा कुकर हांडे हैं तेरी वजह तै, जगह जगह धक्के खाए हैं इननै। अर तू, तेरै थोड़ा सा भी तरस ना आया के? अर बेबे, इब भी तेरे दिल दिमाग में कोई बात हो तो तू बता दिए, बातां नै घुमा फिरा के ना कहिए, कदे बाद में फेर बदल जा अर फेर वे ही बखेड़े खड़े करै। ना बेबे, इसी कोई बात कोनी। आज ताईं जो भी गलती होई ना, मैं सारयां पै हाथ जोड़ के माफी मांगू। हो सकै तो सारे मन्नै माफ कर दियो। अर आज के बाद मैं थमनै कोई शिकायत का मौका ना दूं, कदे भी गलती ना करूं। माँ, माफ कर दे। हम तो कुण हां बेटी माफ करण आळे? जिसनै तू राखणी है अर जिसकी तू इज्जत है, जब वो तन्नै माफ कर सकै है, तो हम तो इसके माँ बाप सां। हम तो न्यू चाहवांगे अक म्हारे बाळक बसा ले, किसे तरियां बसा ले। अर माँ, आज तक मैं तेरे तै झूठ बोलती आई हूँ, मन्नै हर बार माफ करी ना। एक बार तेरी बेटी नै सुधरण का मौका और दे दे। तेरी माँ तन्नै जब माफ करेगी, जब तू अच्छी बहू बण के नै दिखावेगी अर सुसराड़ में इज्जत कमावेगी, उस दिन न्यू सोच लिए, तेरी माँ नै तू माफ कर दी। इसनै बहुत दुखी होकै नै पाळी है तू। सही कहवै तेरी सासू, उस दिन का मैं इंतजार करूंगी। जा, कर ले तैयारी। अरे बेटी, आगे इसी गलती कद्दे ना करिए, ठीक सै ना? जा बेटी, कर ले तैयारी। आजा बेबे। मौसी, कोई बात नहीं, बाळकां पै गलती भी हो जाया करै। कोई बात नहीं। हाथ ना जोड़ो थम। थम क्यों हाथ जोड़ो? थारा के कसूर सै इसमें, बताओ? तेरा कोई कसूर कोन्या। जो बाळकां नै गलती कर दी, वा कर दी, अर माफ करण आळा ही बड्डा होवै। हाँ। कोई बात ना, आगे सुधर जाएंगे ना, जब भी बहुत बड़ी जिंदगी पड़ी है।